साथ मिले, पुण्यमात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। राज मिले, गजबाज मिले, सब साज मिले, मन वांछित पाई। गोलोक मिले, सुरलोक मिले, विधिलोक मिले, बैकुंठ जाई। सुंदर ओर मिले सब ही सुख, संत समागम दुर्लभ भाई। संत समागम होई, संत समागम होई जिन घरे। संत समागम होई। सब तीरथ संसारे फरमा। हे सब देवता लारे हो, सब तीरथ संसारे फरमा। सब देवता लारे हो, राम निरंजन राय पधारे। हे संत जन आप द्वारे हो, राम निरंजन राय पधारे। संत जन आवत द्वारे हो, संत समागम होई धिन जारे। संत समागम होई, विघ्न न व्यापे कोई धिन जारे। साधु राम एक जी कहिए, जाने अंतर नाई हो। साधु राम एक जी कहिए, जाने अंतर नाई हो, दर्शन द्वार सकल अविनाशी। हे भक्ति बेगत माई हो, दर्शन द्वार सकल अविनाशी। हो भक्ति बेगत माई हो, संत समागम होई धिन जारे। हे संत समागम होई रे, संत समागम होई धिन जारे। संग गंगा की, बोलो गंगा मैया की। जिन ज्यारे संत समागम होय, ज्यारे विघ्न व्यापे नहीं कोई। महापुरुष केवे, रामदास जी खेड़ापा में हुया के बी आदमी रो ही जीवन धन्य है, जके रे जीवन में संतां रो समागम और परमात्मा को भजन है। जिन ज्यारे संत समागम होई, ज्यारे विघ्न व्यापे नहीं कोई। सब प्रकार के विघ्न की निवृत्ति है बा परमात्मा राम जी रे नाम हुवे। के सब तीरथ संतां रे चरणां। अपर मृत्यु लोक में जिता भी तीरथ है, बे तीरथ कांई कारण है कि बी जगह माथे बैठ कोई संतां रो भजन करियोड़ो है, तपस्या करू, ये भजन करने मात्र से ही वो जगह है जको तीरथ बाजी है। अर आपां बीने आज तीरथ मानां और माननो चाहिए। तो आ सत्संग है, वो तो सब तीर्थां शिरोमणि तीर्थ, क्यां अठी संतां रो ही तो भजन चाले है। जण के सब तीरथ संतां रे चरणां, सर्वे देवता लारे, राम निरंजन राय बतावे, संत जन आवत द्वारे। जिन ज्यारे संत समागम होई, अरे ज्यारे विघ्न व्यापे नहीं कोई। फेर के साधो राम एक ही कहिए, ज्यामें अंतर नाही। साधु महात्मा में, संतां में, राम जी में कोई अंतर यानी फर्क कोनी बतायो। जिण प्रकार दूध हुवे ना, दूध में घी तो हुवे, पण आपां ने कोई 5 किलो दूध दे दे के भाई, इमें 100 ग्राम घी है, अलग कर दो, आपां कर दां के? वे कोनी। तो कांई करनो पड़े, बीने गरम करनो पड़े, बीने पाछो थोड़ो ठंडो करनो पड़े, बीने बो जामण देणो पड़े, बीने जमार दही बणावणो पड़े, दही बणार पछे बिलावणे में घाल, पछे बीरो मंथन करनो पड़े, पछे बीरी चूंटी आवे, पछे बीने तपावे, जण केवे भाईड़ा घी तो लीला रो है, पीळो है। हैं? घी तो बीमें पहला ही हो, पण मंथन करिया बिना, जतन करिया बिना वो घी दिसियो कोनी। तो परमात्मा राम जी है तो घट घट व्यापक, पण संतां रे वो मंथन करियोड़ो है, आपां रे मंथन करियोड़ो कोनी। ई वास्ते संतां में राम जी में कोई फर्क नहीं बतायो। साधो राम एक ही कहिए, ज्यामें अंतर नाही। बांरा दर्शन किया सकल अघ नासे, भक्ति उदे घट माही। बांरा दर्शन करने सूं के अघ केवे पाप, पापां री निवृत्ति हो जावे। संत मिलण को चालिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पैंड सामा धरे त्यों त्यों यज्ञ समान। संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, शीश निवाया गिर पड़े लख पापां री। जण के बांरा दर्शन किया सकल अघ नासे, अघ केवे पाप ने, अर भक्ति उदे घट माही, भक्ति रो बीज है वो संत महापुरुषां रो संग करने ही बोईजे। जिन ज्यारे संत समागम होई, अरे ज्यारे विघ्न व्यापे नहीं कोई। फेर के साधु संगत सत है जग माही। आ जकी संतां की सत्संग है, आ है तो सत, साची है, पण जे कोई शरणे आवे। जे जाणे कोई। हाँ, संसार में सत वाली जगह है तो केवल आ सत्संग ही है, बाकी सब असत ही असत है, झूठ ही झूठ है, नाशमान है, मिटने वाली है। साधु संगत सत है जग माही, जे कोई शरणे आवे, ओ नाम लियोड़ो है नी सत्संग में, ओ मिटे कोनी। पण कोई आवे जण वे महाराज। मिले कोई। हाँ। कोई माताराम कोई 4 महीना रो कोई चौमासो करायो साधु ने। कराऊं तो बे साधु अणबणो कोई नेड़ा को हो जर लाऊं तो एकर कोई भाई जो कोई आंधा सूरदास जी आयगा। फिर आ जणे माताराम कियो, महाराज म्हारे एक नेम है। कियो कांई? कियो हूँ कोई एक साधु ने चौमासो कराया करूँ। सूरदास जी कहे, चौमासे रो म्हे तो 6 मासो ही कर ल्यां, 8 मासो ही कर ल्यां, 10 मासो, थे थारी हिम्मत होणी चाहिए जिमावणे री। कियो नहीं महाराज, 4 महीना बत्ता तो जिमाऊं कोनी। कियो नाया जिता ही कोनी, 4 महीना ही चोखा। चार तो होरा कठे, घर घर कियो डंडोला मारणो को पड़े। कियो वाजण बापजी हो, कुटिया कठे है के थारी? कियो अठूं पेंडे तो करो तो पड़ियो, के कोम जो थार बाव कठे आ जा, गांव बी किनारे है। वाजण बापजी हो, काले दिनों के 10 बजे आ जिया। वाह, महाराज जीमण गया जण कोई थोड़ो घणो पकवान बणाया, घर में हुवे जका मेहमान हुवे जणे जितो हुवे जितो आपां सेवा चाकरी करां। अब महाराज में सूरदास जी आ जका कांई अवस्था में थोड़ा ज्यादा बूढ़ा, मूंडे दांत रो सवाल ही कोनी। हप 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 खाली लिफाफो करे छा करे। महाराज कियो, बेटा, काल नूं तू मने नी जको कोई खीचड़ी, खीचड़ो की कंवळो भोजन बणा दिया कर। जको, हाँ, पची होरो जावे, बिना दांता वो जीमीज जावे, गिटला ओलोड़े। जणे वा रोजीनी खीचड़ो कर दे, बे महाराज है जको खीचड़ो कर, एर घणो हारो थाळी रे मांय कर, पेला अपणो बीच में खाडो कर, एर बीं खाडे रे मां घी घाल हाचो मोटोड़ी मिरकली हूं, एर महाराज ने, महाराज वो साइड में खीचड़ो ले ले, एर बीं मां वो चपो चपो, एर वो लगा, खीचड़ो लगावड़ो और हवाद करड़ो है। वो लगा लगा महाराज जीमे, महाराज हवा पड़ गया, विचार करियो, आ कोई मार मार बोल दे तो कड़ी हरी मावड़ो जीव रो हुवे। इयां कर एक दिन घर में कोई घी हो कोनी। महाराज तो आपरे टेम हुई का टेम रा पक्का आयगा। डोकरी मन में विचार करियो, घी तो आज कोनी, पण खीचड़ो तो घणो ही है। ओ तो जीमो अन्न है जरा, पुने अन्न तो जीमण दां, घी तो काले ने कोई और लावां कठूं लाल दूर राखां। जणे वो खीचड़ो घाल पण और आगे हिरकायो। एर का बापजी में आंधा हा ई, वो खीचड़ो आगे ले, वो साइड वो खीचड़ो ले ले, एर वो मना करना वो पीछे डब्बो डब्बो जीमे। पांच चार मुरिया लिया और माताराम ना आग्यो बाने, हर्षो जीमावण वाळा। विचार करियो, घी तो है ही कोनी, डब्बो है। हंस बणार के, बापजी, आज थारे खीचड़े में घी तो है ही कोनी, कियो थे ई डब्बो कियो। सूरदास जी हंस बणार के, मने पहले मुरिये में ठा लाग्यो, घी तो कोनी, पण घी वाळी जग्या तो आई है ना कियो। घी वाळी जग्या तो आई है। तो महाराज, सत वाळी जग्या तो आई है, पण जे कोई आवे जणे हुवे, मां तीर्थ तो है ओई, पण कोई आवे री ने माने जणे हुवे। तो साधु संगत सत है जग मांई, जे कोई शरणे आवे। रामदास संतां रे शरणे, संत ही राम मिलावे। धिन ज्यांरे संत समागम होई, ज्यांरे विघ्न व्यापे नहीं कोई। बोलो राम जी महाराज की।